और भैरूजी महाराज के नौबत नगारा बाज रिया है, मधुर साउंड बाज रियो है, कई भक्त नाच रिया है। मंदिर में बाज रया, मंदिर में बाज रया बाजा। अरे भैरूजी आजा रे म्हारा, भैरूजी आजा। भैरूजी आजा रे आजा म्हारा, भैरूजी आजा। भैरूजी आजा रे म्हारा, भैरूजी आजा। भैरूजी आजा रे आजा म्हारा, भैरूजी आजा। मंदिर में, मंदिर में, मंदिर में बाज रया रे बाजा, आजा म्हारा भैरूजी आजा। मंदिर में बाज रया, मंदिर में बाज रया रे बाजा, आजा म्हारा भैरूजी आजा। भाई। हाँ भाई, विशाल भाई। भैरूजी रा मंदिरिया में देखो धूम मचाई। भैरूजी रा मंदिरिया में देखो धूम मचाई। जी सुनो जी, सुनो जी। आज तो भैरूजी महाराज के राजस्थान का स्टार स्टार चल रहे हैं। सही में। अठीने नूतन जी गहलोत, अठीने ताराचंद जी माली। सही है। अने निकिता जी सेन। हाँ तो सगळा ही चाला। सब साथ है। भैरूजी रा मंदिरिया में देखो धूम मचाई। अरे भैरूजी रा मंदिरिया में देखो धूम मचाई। अरे छोटा छोटा टाबरिया, ए छोटा छोटा टाबरिया, कोई नाचे लोग लुगाई। अरे छोटा छोटा टाबरिया कोई नाचे। मंदिर में। म्हारी बात सुनो। कांई जी? ओ भैया बैठ जाओ निकट, भैरूजी महाराज के भजन में मजो। भैरूजी महाराज को भजन है। हाँ। एक बार बिराजो आप अठे। क्योंकि भैरूजी महाराज पड़चो हाथों हाथ दिया करे। हाँ। छोटा छोटा टाबरिया, ए छोटा छोटा टाबरिया, कोई नाचे लोग लुगाई। अरे छोटा छोटा टाबरिया, कोई नाचे लोग लुगाई। मंदिर में, मंदिर में। अरे रे मंदिर में रे बाजी रे बाजी रे बाजी, बाजी रे बाजी रे बाजी, बाज रया बाजा, आजा म्हारा भैरूजी आजा। आजा म्हारा भैरूजी आजा। भैरू थाने मनाबा आई वो। थाने मनाबा आई म्हारा भैरूजी, थाने मनाबा आई म्हारा भैरूजी। डिगी मालपुरा की मैना गुजरी, भैरू थाने रे मनाबा आई वो। खेड़ा की लाचा गुजरी, भैरू थाने मनावा आई रे। अरे कोई रे चढ़ावे थारे चुट्यो रे चूरमा, कोई रे चढ़ावे थारे चुट्यो रे चूरमा। मैं ही थारे अमरियो भोग म्हारा भैरूजी, थाने रे मनाबा आई वो। कोई चढ़ावे थारे बाटी ने बाकड़ा, कोई चढ़ावे थाने बाटी ने बाकड़ा, धोक लगावण आई म्हारा भैरूजी, थाने मनावण आई रे। अरे थाने मनाबा आई म्हारा भैरूजी, थाने मनाबा। बोली भैरूजी महाराज की। हेलो। जय हो भैरूजी महाराज, थाकी निंग राखजो म्हाकी। बापजी आज तो कृपा करी बहुत। जय हो, जय हो। बापजी पधारगा। ए पूछ, बाबा। पूछ। बापजी काई? पूछ। पूछूं? अरे मैं तने कियो कि पूछणो है तो पूछ। बियां कियो की? बियां कियो। मने काई ठा बापजी, मैं सोच्यो कठे पसीनो पूछबा को कियो। पसीनो पूछबा को कोनी, छियां आई थने, मैं कियो थने की पूछणो तो पूछ। ए बापजी। और तू भोपा को डील पूछ दियो घाघरा ऊं। बापजी, मने तो ध्यान कोनी। पूरी छियां उतार दी। बापजी, माफ करो भूल चूक। थने ध्यान राखणो चाहिए, वो तो ठीक है, छियां पूरी आयोड़ी कोनी। मने ध्यान ही कोनी। और जे पूरी छियां आयोड़ी रेवे नी, तो भोपा को डील पूरो फाट जावे। ए बापजी, मने काई ठा बापजी, भूल चूक क्षमा करो। थने ध्यान राखणो चाहिए, पाछा गाजा बाजा कर। पाछा। अरे भेरूजी दूध पीवो नी दारू छोड़ दो, भेरूजी दूध पीवो नी दारू छोड़ दो, भेरूजी छोड़ो छोड़ो कलाली रो भेद जी गो भेरू। ए हो। ए हो। जय हो भेरूजी महाराज, थाकी निंग राखजो माकी। पाछा पधारगा। बाबा पाछा पधारगा है। बापजी। बोल। नूतन जी, अठीने आजो। आज कई यात्री आया आप कने पूछ करावा ने। सबकी मनोकामना पूरी हुई। बापजी, पूरा गांव का ऊभी आंगलियां कर रिया बापजी। गांव का ऊभी आंगलियां करे? हाँ। भेरूजी को खांडो ले जार काट काट। ए बापजी, इयां थोड़ी है। तो? बे तो केवे बरसात कद होई बाबा। अच्छा, बरसात आणी। बरसात वे जाई। कद होई? ए बापजी, वो तो आखा ऊपर चला दिया। ए आखा ऊपर गया, बरसात को ध्यान करबा ताणी। अच्छा, पतो करबा ने गया? पतो करबा ने। जय हो भेरूजी महाराज थाकी। हाँ। बापजी, और भी कई यात्री आया, ताराचंद जी आओ नी। फटाफट जल्दी लिया। अन्ना, अन मुंडा दे। बापजी। ओ अटके ना आयो? ओ भी मांके साथ आयो कि पूछ करावा ने। एक ही पूछ करावा ने आयो? मारी बात सुन। हाँ। अठे खाली लुगायां की पूछ हुए, आदमी की पूछ कोनी हुए। चल बने। ए बापजी। चल। अजी आयोड़ा की पूछ तो कर ही दियो बापजी। हैं? इको दुखड़ो दूर करो बापजी। इके काई तकलीफ है? हैं? तकलीफ काई है? इके बापजी तकलीफ आ है। हाँ। घर का कई जगह जाया, हाँ। लेकिन इको रिश्तो कोनी रियो है। इको रिश्तो कोनी है? ब्याव कोनी रियो। ब्याव करनो है? हाँ बापजी। ब्याव वे जाई इको। ब्याव हो जाई? मैं कहूँ जेन करियो तो ब्याव हो जावे। जय हो बापजी। बापजी ने हाथ जोड़। थोड़ा आगो रे। बापजी। नया ने काई कितना दिन ही है? बापजी। हैं? इयां काई छोरा की इज्जत खराब नहीं, नहीं, मैं कहूँ, इने नुवा धुवा। नुवा धुवार हाथे जाइए। अच्छा। बैराग माथे। हाँ। और धक्को दे दीजिए, तू तो कहे ब्याव कोनी, मौसर ही हाथे हो जाए। अजी, इयां कोनी है बापजी। तो? इयां काई कर रहे हो? हैं? नीठ रेवा वाले हो तो। अच्छा, नीठ रेवा वाले की? हाँ। है जाए तारो, है जाए। जय हो बापजी। है जाए। भेरूजी महाराज। कृपा है जाए परे। और भी कई यात्री आयोड़ा। और कुण आयोड़ा? अठीने देखो नूतन जी आयोड़ा है, फटाफट जल्दी, जल्दी लिया। एको भी दुखड़ा दूर करो बापजी। एक एक को नंबर लगा जल्दी। जय हो बापजी। हाँ, फटाफट। एने आशीर्वाद दे दियो तू। नहीं, बिल्कुल। तकलीफ मिट जाए यहाँ की तो। जय हो। अजी डरो मत, भेरूजी महाराज है। बापजी हूँ कांको डरे? बापजी हूँ नहीं डरनो। नहीं, हाथ बता। बापजी। ओ हाथ सीधो कर बेटा। एक तकलीफ मिट जाई। मिट जाई बापजी। हाँ। जय हो भेरूजी महाराज। तकलीफ मिट गई, सीधो राख हाथ में। सीधो राख बेटा। अजी बापजी, ओ काई कर रहे हैं? ओ रेखा, रेखा मिली नी, जर कनेक्शन नी जाए। अच्छा। और कनेक्शन नी जाए नी तो मने सारी बातां ठा पड़वा लाग जाए। एके काई तकलीफ है जकी? तकलीफ मिट गई। मिट गई? मैं कहूँ पछे मिट गई। काई बापजी? 9 महीने बेटो हो जाए। ए बापजी, एको तो हाल ब्याव ही कोनी हो। अरे तो मैं एको तो कोनी कहूँ। जरे? मैं बांको कहूं। बे पहली आया जका। पहली आया जका। ए बापजी, बे तो विधवा हा। हैं? बे तो विधवा। आ काई बात हुई, आज पिरचा फेल केन जाबा लाग्या? बापजी, थे ही जाणो है तो बात। हैं? थाने ही ध्यान है। अठे कठे रामकिशोर जी तो नी आयोड़ा है? अजी आयोड़ा है जी वे तो। हैं? जर पर्चा फेल केन जावे? बापजी, थे जाणो बापजी, आज यां काई पर्चा दे रहे हो? काई कारण ही हो? की आस लगा रहा मैं तो। हैं? की आस लगा रहा। है नी? सब तकलीफ मिट जाई। सगली मिट जाई। सब। बापजी। हाँ। म्हारे भी तकलीफ है जी। थारे काई तकलीफ है? म्हारे बहुत बड़ी तकलीफ है बापजी। थारे तकलीफ मिट जाई। अब भेरूजी महाराज कने आयगी, अब की तकलीफ है? बापजी, आंका तो बराबर कोना आया। कित्ता आया? छह आया है। छह आया काई? एक नीचे उठाई ले, एक ही जाई। जी बापजी, यां थोड़ी यां करे। तो? हावळ द्यो। ए ले। अब की भी एक ही कोना आई। कित्ता आया? आठ आयगा। एक नीचे पटक दे, एक ही वे जाई। ए बापजी, यां काई कर रहे हो? नहीं, म्हारे स्थान पर तो यां ही चले। ए बापजी। हाँ। बापजी, म्हारो दुखड़ो दूर करो जद जाणूं थाने। दुखड़ो अठे भेरूजी महाराज के आयां पछे दुखड़ो मिट जावे सब। अजी बापजी। जल्दी। म्हारो दुखड़ो तो मिट जाए। हाँ। मैं आज है नी, हाँ। ए सोनू जी जोशी नी, पूरो ग्रुप ले रहा है, जर कियो भेरू जी के जावां, हाँ। थे भी चलो। यान। जर मैं भी आयगी। आयगी तो दुखड़ो मिट जाए। बोल जल्दी थारे। म्हारे बहुत बड़ो दुखड़ो है। बोल। ओ काई दुखड़ो है रे? आज कोई भारी केस आयगो। खंडो, खंडो। आ काई बात हुई रे? आर कार। लोही भरी तलवार। हनुमान जी की कार। अरे भाई, अरे भाई। रामकिशोर जी आज भारी केस ले रहा है। हैं? मैं ही पहली बार देखी। बोल, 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 जल्दी बोल। अरे। बोल। अरे बीरिया। बोल जल्दी। बीरिया। जल्दी बोल। कुण है ये? अरे मैं ब्यावर की तमोलण हूँ रे। ब्यावर की तमोलण ई छोरी में काई मांगे है? अरे आ नी हेडपंप पर पाणी भरवा आई, म्हारे पगां कोनी लागी। आ तो थारे पगां कोनी लागी, थारे पगां तो मैं लागूं अबे। अरे बेरिया, मन्ने जापा का लाडू कोनी खुआया रे। आ तो तने जापा का लाडू कोनी खुआया यार, मैं तने मोतीचूर का लाडू खुआऊं अबे। अरे बेरिया। जल्दी बोल, जल्दी। मैं खाऊं। काई खाई? अरे बेरिया, मैं खाऊं। जल्दी बोल, काई खाई, जको खुआऊं, पण छोरी ने छोड़ जा परी। हाँ। पक्की बात है? पक्की बात है। तू खाई जको खुआऊं। पहली वचन दे। ए वचन ले। बेरिया। हाँ। वचनां ऊं पाछो तो कोनी हटे नी? पाछो हिरको ही कोनी, बोल ले। हाँ। अरे बेरिया, खाऊं। जल्दी बोल। अरे बेरिया, खाऊं। जल्दी बोल, काई खाई? अरे बेरिया, खाऊं। खाई काई? अरे बेरिया, मैं थारो काळजो खाऊं रे। रागड़े, किताक दिन है भेरूजी अणा तन तन। हैं? अठीने आव, अठीने आव। कुण धापुड़ी? रागड़िया, कुण पुरखिया? थारी। नहीं, रोजीना, ये छोरा ने डरावे थी। रोजीना, काळजो फाट चीलड़ा वेगो। रोजीना, रोजीना भेरूजी अणार बैठ जावे। हैं? अठीने आ, अठीने आ। नहीं, तने या भूतण्या अणा तन कितना दिन या? देख, सुण म्हारी बात। हाँ। म्हारे में कोई भूतणिया कोना आवे। अच्छा। म्हारी तो सासू नणदां है नी, हाँ। मन काम बुलावे नी, हाँ। जरे मैं भूतणिया अणार बैठ जाऊं। अच्छा। आ बात है। तो म्हारे में ही भेरू जी कोना आवे तो। तो पछे? मैं काई है? हाँ। म्हारे मार बाजी गायां भैंसां में भेजे। हाँ। एक दिन जाऊं मैं गेले गेले। भेरू जी महाराज को स्थान। अजी हाँ। बट असली मायने भेरू जी महाराज आयोड़ा। हाँ। बे तो असली में आयोड़ा, मैं आपणे नकली में अणाय दिया। अच्छा, नकली में ही? आ ब्रांच खोल ली, मौज करूं। शर्म ले, भेरूजी महाराज मोटा देवता है। हाँ। एन की नकल नहीं करनी। अच्छा, इयां नहीं। बेने हाथ जोड़ और माफी मांग और जयकारो बुला। ए भेरूजी महाराज, बाप जी माफ कर दीजो। बोल भेरूजी महाराज की। ई वास्ते काई है? हाँ। चोखो कमार खाणो, हाँ। चोखा भजन गाणा, हाँ। एड़ा काम नी कर लो आजू। हाँ, तो बात सही। ठीक है नी? अब नी करूँ। तो चलां। कदे? हाँ, संपत भाई। तू कितनी अच्छी है। बात तो मैं हूँ ही जी। एकदम जच्ची है। तू कितनी प्यारी है। हाँ। सभी से न्यारी है। तू कितनी छोटी है। अजी हाँ। डील में मोटी है। काई है? प्यारी प्यारी कुट्टू नारकिट नारकिट। बक्कू, बक्का, बक्कू, बक्का, बक्कू, बम, बम, बक्कू, बक्कू। ओ मेरी माँ। ए, ए, ए। ओ मेरी। काई? माँ कुण ने कह रहे? माता जी ने याद करूं, पीतल माता ने। शर्म ल्यो थाने। इमें काई है? कद लकण IAS media वाला है। हैं? कैमरा में फिट हो रिया, माँ माँ कुण ने कर रिया हो? नहीं, नहीं, लकण की काई बात कहो तू? हाँ, तो काई है तो? जरा। मैं थाके लारे आर दुखी पाई भी आई। काई केवे? मैं थाके लारे आर दुख पाई। तू मारे लारे आर दुख पाई? मैं थाके लारे आर दुख पाई। तो मैं थारे आगे आर किसो सुख पायो? अजी थे तो मोट्यार हो जी। मोट्यार वे जर काई वे? चला। चल। मंदिर में बाज रया रे बाजा, आज हमारा भेरू जी का। मंदिर में बाज रया, मंदिर में बाज रया रे बाजा, आज हमारा भेरू जी आजा। अरे भेरू जी आजा रे मारा भेरू जी आजा। भेरू जी आजा रे, आज हमारा भेरू जी आजा। मंदिर में, मंदिर में। बाजी रे बाजी रे बाजी, बाजी रे बाजी रे बाजी, बाजी, बाजी रे बाजी, बाजी रे बाजी रे बाजी, बाजी रे या बाजा, आज हमारा भेरू जी आजा। मंदिर में बाज रया रे बाजा, आज हमारा भेरू जी आजा। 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 बोली भैरू जी महाराज की, चार भुजानाथ की, जय हो। बीगो जी महाराज की। धन्यवाद। राजस्थान के हमारे बहुत ही बेहतरीन आर्टिस्ट नूतन जी गहलोत, ताराचंद जी माली, निकिता जी सेन, सभी को धन्यवाद।